जय जगन्नाथ पिले आमर एसजे स्टडी चैनल को समस्त को स्वागत जनावि पिले आमे गतकाली कौन पढ़ी ना आम जो मात्रा जोग पढ़ी केमिति व्यंजन वर्ण रे आमे मात्रा जोग करके आमे पढ़ी पारिबु सेटा आमे देखिथिलु केते पर्यंत देखिथिलु ना आमे प वर्ग पर्यंत देखिथिलु। आस पिले आमे आज देखिबा य पाखर नहीं देख पिले आमे आज देखिबा य पाखर देख य र ल व ये चार्टा को मुझे तुमको कही या अंतस्थ वर्ण भी कह जाए। देख ये जदि ये सब अर्ध उच्चारित होगी फुल उच्चारण नुह या सहित जदि अଯୋଗ करचे ताहले य होची या सहित जदि आ जोग करचे ताने कौन या होची या सहित जदि हर्ष जोग करचे ये होची या सहित जदि दीर्घ जोग करुचे ताने ये होची तापर जदि या सहित हर्ष जोग करचे यू होची तापर दीर्घ जोग कले यू होची सेमिति तुम माने र रे जोग करिवो अ र आ जोग कले रा रा तापर हर्ष जोग कले री दीर्घ जोग कले कौन री हर्ष जोग कले रु दीर्घ जोग कले रु एई भले तुम माने मध्य जोग करिवो। पुणी ल एटी आसला ल ना ल रे भी सही प्रकार तुम्हें अଯୋଗ करिवो आ जोग करिवो हर्ष जोग करिवो दीर्घ जोग करिवो हर्ष जोग करिवो दीर्घ जोग करिवो से प्रकार वो ओ रे भी तुम्हें अଯୋଗ करिवो आ जोग करिवो हर्ष जोग करिवो दीर्घ जोग करिवो हर्ष जोग करिवो एवं दीर्घ मध्य जोग करिवो। तापर देख एडी उष्म वर्ण आसिला एतिक कौन ना ये सब उष्म वर्ण तालवेश मूर्धन्येश दन्तेश ह ये चारोटी कौन ना आमर उष्म वर्ण से उष्म वर्ण रे अଯୋଗ कले कौन होची श आ जोग कले शा हर्ष जोग कले शी दीर्घ जोग कले शी हर्ष जोग कले शु दीर्घ जोग कले शु जोड़ा हर्ष उच्चारण होची ताको हर्ष भाव में उच्चारण कर जोड़ा दीर्घ उच्चारण होची ताको दीर्घ भाव में उच्चारण करिवो सेथिमाई तो मात्रा व्यवहार करा जाउची। तापर एठी मूर्धन्येश अच्छी मूर्धन्येश सेमती अଯୋଗ करिवो आ जोग करिवो हर्ष जोग करिवो दीर्घ जोग करिवो हर्ष जोग करिवो दीर्घ जोग करिवो से प्रकार दन्तेश अच्छी दन्तेश मध्य अଯୋଗ करिवो आ जोग करिवो हर्ष जोग करिवो दीर्घ जोग करिवो हर्ष जोग करिवो दीर्घ जोग करिवो सेमती ह रे मध्य तुम माने एते पर्यंत जोग करिवो ओके। तापरे एटी अनुस्वार अच्छी अनुस्वार को से माने देखो अनुस्वार चिन्ह ये भले देइचंती अं केमती देइचंती ना अं आं इं इं ओं ओं एई भलिया तापर विसर्गर चिन्ह देखो संस्कृत रे विसर्गर चिन्ह एटा आमे ओडिया रे एई भलिया विसर्ग लिखु किंतु संस्कृत रे एई प्रकार विसर्ग अह आहा इहि इहि उहु उहु एई प्रकार अछि। तापर देखो ये सब घर ना कौन ना हमको पूर्ण करने पड़ो। देख ये हर्ष दिखाई हर्ष रु दिखाई देख ये हर्ष रु रु दीर्घ रु दिखाई रु दिखाई पुणी ये रेखारे ए ये रेखारे ओ ये रेखारे ओ ये रेखारे ओ ये प्रकार तुम माने रु री पूरण कर रु भी पूरण कर लरेकारे ले लरेकारे लई लरकारे लो लरकारे लौ सेमती ब्रूर भी ये चिन्ह सब देखी देखी लिख बरे रु बरे दीर्घ रु बरे रु बरेकारे बे बरेकारे बई बरकारे बो बरकारे बो यही प्रकार तुम मैंने लिख। तापर देख तालवेश दिखाई तालवेश रोश्रु तालवेश रुश्रु दीर्घ रु श्रु तालवेश करे से तालवेश करे शई तालवेश करे शो शो से प्रकार ये मूर्धन्येश लिख मूर्धन्येश रु श्रु तापर मूर्धन्येश एमती दीर्घ रु दब तापर मूर्धन्येश लुटा दब तापर हूँ मूर्धन्येश एकारे से मूर्धन्येश एकारे सई एपर मूर्धन्येश एकारे शौ शो मूर्धन्येश एकारे शो तापर मूर्धन्येश एकारे सौ यही प्रकार लिख। तापर ये सेमती दंतेश लिख ये सेमती कौन ना दंतेश लिख दंतेश रुश्रु सेमती दंतेश दंतेशटा ये जान पुणी दीर्घ लु लिख
ରୁ ଲେଖିବ ଏକାରେ ଓଇକାରେ ଓକାରେ ଓକାରେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବ। ତାପରେ ଏଠି ହୋ ନାଇଁ ହୋ ହୋ ହୋରେ ମଧ୍ୟ ସେମିତି ରୁକାରେ ଦୀର୍ଘ ରୁକାରେ ଏକାରେ ଓଇକାରେ ଓକାରେ ଯୋଗ କରିବ। ବୁଝିପାରିଲ? ତାପରେ ଆମର ଦେଖ ଏଠି ରୁରେ ବି ମଧ୍ୟ କେମିତି ଅନୁସ୍ୱାର ସେମାନେ ଯୋଗ କରିଛନ୍ତି। ଏର ବି ଅନୁସ୍ୱାର ଐରେ ବି ଅନୁସ୍ୱାର ଓର ବି ଅନୁସ୍ୱାର ଔର ବି ଅନୁସ୍ୱାର ସେମିତି ରୁର ବି ବିସର୍ଗ ଦୀର୍ଘ ରୁର ବିସର୍ଗ ରୁର ମଧ୍ୟ ବିସର୍ଗ ଏରେ ବି ବିସର୍ଗ ଐରେ ବି ବିସର୍ଗ ଯୋଗ କରିଛନ୍ତି ଓର ବିସର୍ଗ ଯୋଗ କରିଛନ୍ତି ଔର ମଧ୍ୟ ଯୋଗ କରିଛନ୍ତି। ଏ ଓହି ଓହୋ ଓହୋ ଏମିତି ଉଚ୍ଚାରଣ ହେବ ଓହୋ। ତାପରେ ଏଠି କ'ଣ କହିଛନ୍ତି ନା ଅଯୋଗ ବାହାନାମ ଅଭ୍ୟାସ କୁର୍ମ ଆମେ ଅଯୋଗ ବାହା ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକର ଅଭ୍ୟାସ କରିବା ହେଲା। ଯେମିତି କ ଏଠି ଦେଇଛି କ'ଣ ନା କ ପ୍ଲସ୍ ସ୍ୱର ଲାଗିଲା ପ୍ଲସ୍ ଅନୁସ୍ୱାର କ'ଣ ହେଲା କମ୍ କାମ୍। ତାପରେ ଏଇଭଳିଆ ଲେଖିବ କିମ୍ ତାପରେ ଏଇଭଳିଆ ଲେଖିବ କିମ୍ ଅନୁସ୍ୱାର। ତାପରେ ଏଇ ପ୍ରକାର ଲେଖିବ କ'ଣ କୁମ୍। ତାପରେ ଏଇଭଳିଆ ଲେଖିବ କୁମ୍। ବୁଝିପାରିଲ? ତାପରେ ଖରେ ବି ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣଟି ଯୋଗ କରିବ। ତାର ବିଷୟରେ ଖ ଖା ଖିହି ଖୁ ଖିହି ଖୁହୁ ଖୁ ଏଇ ପ୍ରକାର ଲେଖିବ। ତାପରେ ତମାନେ ଏଠି ଗ କରିବ ଏଠି ଘରେ ବି ମଧ୍ୟ ଯୋଗ କରିବ। ଏତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗରେ ବିସର୍ଗ ଗହ ଏଠି ସ୍ୱର ରହିଲା ଗ ରହିଲା ଏଠି ସ୍ୱର ରହିବ ସ୍ୱର ରହିଲା ପରେ ଏଠି କ'ଣ ଅନୁସ୍ୱାର ରଖିବ ସେଇ ପ୍ରକାର କରିବ। ତାପରେ ଅନୁସ୍ୱାର କରିବ ତାପରେ ବିସର୍ଗ କରିବ। ତାପରେ ଏଇଠି ବି ସେମିତି ସ୍ୱର ରଖିବ ସ୍ୱର ରଖିଲା ପରେ ଏଠି ଧରାଯାଉ ତୁମେ ଅନୁସ୍ୱାରଟା ଦେଲ ଏଠି ତୁମେ ବିସର୍ଗଟା କରିବ। ଗରେ ଅନୁସ୍ୱାର ଦେଇକି ଘର ପୂରଣ କରିବ ଘରେ ବିସର୍ଗ ଦେଇକି ଘରଟି ପୂରଣ କରିବ। ତାପରେ ଏଠି କ'ଣ କହିଛି ନା ରୁ ରୁ ଲୁ ଏତାନି ତ୍ରୀଣି ମାତ୍ରା ଯୁକ୍ତ ଅକ୍ଷରାଣୀ କ୍ରମେଣ ଇତ୍ୟମେବ ପ୍ରକାରେଣ ଲିଖ୍ୟନ୍ତେ। ଏଇଭଳିଆ ହିଁ ଏଟା ଲେଖାଯାଏ। ହଉ ପିଲେ ଆଜି ଏତିକି କଥା ହଉ। ଆମେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ କ'ଣ ପଢ଼ିବା ନା ମାତ୍ରା ଯୋଗ ତୃତୀୟ ପାଠ ଆମେ ପଢ଼ିବୁ। ଆମେ ତା ମାତ୍ରା କାହାକୁ କୁହାଯାଏ ଫାଷ୍ଟ ଜାଣିଲୁ ତାପରେ ଆମେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ମାତ୍ରା ଯୋଗ ପଢ଼ିବୁ। ପିଲେ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଲାଇକ୍ ଏବଂ ସେୟାର ଟିକେ କରିଦେବ। ରହୁଛି ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।